तो डायबिटीज के मतलब भइलस कि ब्लड में जो शुगर के मात्रा बाटे वो बढ़ गई बटे। अब कितना बढ़ गई बटे, एकरे वो क्राइटेरिया होला। खाली पेट में रहो शुगर 126 से ज्यादा बटे, खइला के 2 घंटा के बाद, या एगो ओरल ग्लूकोज टॉलरेंस टेस्ट होला, ओकरा करैला के 2 घंटा के बाद अगर चीनी जन बाटे 200 से ज्यादा बा, या एक HbA1c एक जांच होला जो चीनी पिछला 3 महीना में कितना बाटे वो बतावेला, वो अगर 6.5% से ज्यादा बाटे तो समझी कि डायबिटीज हो सकता। लेकिन सिर्फ एगो टेस्ट पॉजिटिव भइला के मतलब ये नहीं कि डायबिटीज हो गई बाटे, एकरा के 2-3 बार जांच करके देखे के चाहिए, क्या कि बहुत बार ये फॉल्स हाई भी आ सकता। अगर मानी कौन दिन जो बेसी खा लेनी तो वो फॉल्स हाई बता सकता। एक खातिर 1-2 बार और जांच करके बीमारी के कंफर्म कइल जाला। लेकिन एकरा से पहले के एगो जांच होला जेकरा कहल जाला प्री डायबिटीज। अब प्री डायबिटीज का हवे, तो प्री डायबिटीज वो कंडीशन हवे जिनमें डायबिटीज से पहला के स्थिति पता चलेला। उ लोग के सबसे ज्यादा रिस्क रहेला डायबिटीज भइला के। तो ओमे अगर HbA1c 5.7 से 6.4% तक बाटे, खाली पेट में चीनी 100 से 126 के बीच में बाटे, या खइला के बाद 140 से 200 के बीच में बाटे, तो समझी कि प्री डायबिटीज बाटे। मतलब उ लोग के खाना पीना पे परहेज करे के बा, एक्सरसाइज करे के बा, ताकि भविष्य में डायबिटीज ना। नॉर्मल शुगर का हवे, नॉर्मल शुगर का मतलब भइलस कि चीनी जन बाटे खाली पेट में 100 से कम बाटे, खइला के 2 घंटा के बाद में 140 से कम बाटे, और HbA1c 5.7 से कम बाटे, ये नॉर्मल बाटे। ई डायबिटीज के मतलब भइलस। अगर रुआ इस सब जांच में कोनो चीज आवता तो रुआ अपन लक्षण के देखे के बाटे, तो इलाज करवाए के बाटे। डायबिटीज के मुख्यतः जन होला वो तो 3 प्रकार बाटे। एगो कहल जाला टाइप 1 डायबिटीज, जेमे इंसुलिन बनेला ही ना, ओकरा तो जिंदगी भर वो इंसुलिन ही लेवे के बा। दूसरा होला कि टाइप 2 डायबिटीज, जेमे इंसुलिन रेसिस्टेंस हो, मतलब इंसुलिन तो बाटे लेकिन वो इंसुलिन बढ़िया से काम नहीं कर पाओ, एकरा के टाइप 2 डायबिटीज कहल जाला। एगो तीसरा तरह के डायबिटीज होला जेकरा कहल जाला गेस्टेशनल डायबिटीज, मतलब प्रेगनेंसी के दौरान डायबिटीज बाटे, प्रेगनेंसी के दौरान डिटेक्ट भइलस, और एमे बहुत बार ये हो सकता है कि प्रेगनेंसी खत्म भइलस तो डायबिटीज भी नॉर्मल हो गइलस। लेकिन जेकरा गेस्टेशनल डायबिटीज होला, प्रेगनेंसी के दौरान डायबिटीज होला, ओकरा भविष्य में भी डायबिटीज होके के चांस बाटे, वो लोग के ध्यान दे। ये मुख्यतः 3 तरह के डायबिटीज होला। लेकिन एकरा अलावा भी बहुत तरह के डायबिटीज होला जेकरा के ऑटो इम्यून डायबिटीज कहल जाला, मोडी बाटे, मैच्योरिटी ऑनसेट डायबिटीज बाटे, बहुत तरह के जेनेटिक डायबिटीज बाटे। वो सब उतना कॉमन नहीं है, लेकिन जिन ज्यादातर जन मरीजों में हमनी के देखे जन रेगुलर बेसिस पे मरीज में देखे नहीं वो बाटे टाइप 1 डायबिटीज, जिनमें इंसुलिन के हमेशा जरूरत पड़ी। दूसरा बाटे टाइप 2 डायबिटीज, जिनमें दवा से भी इलाज होला और इंसुलिन से भी इलाज होला। और तीसरा बाटे गेस्टेशनल डायबिटीज, जन प्रेगनेंसी के दौरान होला, एमे कुछ दवाई ही देवल जा सकता या तो इंसुलिन देवल जा सकता। अचानक डायबिटीज जन बढ़ गई बाटे, हमनी के वर्ल्ड कैपिटल ऑफ डायबिटीज कहल जाता है। एक मुख्यतः कारण जन बाटे ई बाटे कि हमनी के खान पान के वजन बदल गई बाटे, जौन पर्यावरण में परिवर्तन आवताटे, ओकरा चलते खाद्य पदार्थ पे जन असर पड़ता, जन क्लाइमेट चेंज होताटे, ओकरा चलते हमनी खाद्य पदार्थ पर असर, जन केमिकल के जन इस्तेमाल होता, ओकरा चलते जन खाना पीना पर असर आवता। फिजिकल इनएक्टिविटी जन हो गई बाटे, सब लोग बैठ के काम करताटे, बहुत ज्यादा मेहनत वाला काम नहीं है, ओके चलते मोटापा बढ़ता, ओके चलते भी डायबिटीज बढ़ता। एक अलावा जन फैमिली जन होला, अगर माता पिता के डायबिटीज बाटे तो बच्चों में भी डायबिटीज बढ़ जाता है, इहो रिस्क बाटे। एक अलावा बहुत सारी दवाइयों की जो सेवन लोग करता है, लोग जैसे स्टीरॉइड्स भइलस, ओरल कॉन्ट्रासेप्टिव, मतलब बहुत सारा दवाई जन बाटे जेकरा चलते भी डायबिटीज के रिस्क जन बाटे वो बढ़ गई बाटे। एक अलावा ऑटो इम्यूनिटी भइलस, एकरो चलते भी डायबिटीज बढ़ता है। लेकिन मोटा मोटी अगर जान ली तो खाना पीना, एक्सरसाइज और साथ में जन फैमिलियल बाटे, ये सब ज्यादा कारण बाटे जेके चलते हमने क्या ज्यादा डायबिटीज देखल जाला। डायबिटीज के जन मुख्य लक्षण बाटे वो बाटे कि मुंह चटचटाए लगेला, बहुत ज्यादा पानी पिए के मन करेला। दूसरे बाटे भूख खूब लगी, बहुत ज्यादा लोग खाए के मन करी,
और तीसरा बाटे कि पेशाबो बहुत ज्यादा हुई, जितना ज्यादा लोग पानी पी लोग उतना ज्यादा पेशाब हुई। एकरा अलावा अचानक वजन कम होता टे या अचानक वजन बढ़ जाता टे, कहियों भी कटत आटे चाहे घाव होता टे तो बहुत दिन लगा था ठीक होके में, चाहे बार बार इन्फेक्शन होता टे, फंगल इन्फेक्शन बहुत ज्यादा होता टे। एकरा अलावा हाथ पांव में झंझनाहट शुरू हो गई बा, हाथ पांव में लहर हो गई बटे, तब रुआ समझी कि रुआ डायबिटीज हो सकता। उस समय रुआ चीनी के जांच करवाए के बटे। सबसे बढ़िया जो डायबिटीज के जांच बटे वो बटे कि रुआ एगो HbA1c के जांच होला। ऐसे बहुत आसानी से पता चल जाला कि रुआ डायबिटीज बाटे कि ना, काहे कि 3 महीना के पिछला 3 महीना के एवरेज बता देवेला। अगर HbA1c में 6.5% से ज्यादा बाटे तो समझी कि रुआ डायबिटीज बाटे। अगर 5.7 से 6.4 तक बाटे तो समझी कि प्री डायबिटीज बाटे। अब ऐसे पता चल जाला। अब एगो दूसरा जांच बाटे जगह के नॉर्मल जन हमनी करवाइन सन हुआ तो फास्टिंग और पोस्ट प्रांडियल, ऐसे भी पता चल जाला। काहे कि हमनी के जो इंडियन डाइट बाटे नु, हमनी के जो हिंदुस्तान जन हमनी खाना खाए नहीं सन, उनमें 60 से 65% तक खाली कार्बोहाइड्रेट खाए नहीं सन, मतलब जो चावल और आटा से मिलेला। 15 से 20% हमनी के खाली प्रोटीन खाए नहीं सन, अब बाकी फैट सब बाटे। तो हमनी के जन खाना में ज्यादातर हिस्सा जन बाटे वो कार्बोहाइड्रेट बाटे। एक खातिर हमनी के खाली पेट चीनी तो ठीक रहेला, लेकिन खैला के बाद जन चीनी बाटे बहुत ज्यादा बढ़ रहेला। मतलब पोस्ट प्रांडियल चीनी के बढ़ हमनी के पहला लक्षण मिलेला, उसे ही पता था। यह जांच करवा ले फास्टिंग और पोस्ट प्रांडियल। एकरा अलावा चीनी के चलते तो शरीर पे भी असर करेला, पेशाब के रास्ते भी चीनी निकली तो पेशाब की जांच भी करवा के देख सकता नहीं कितना चीनी निकला था। डायबिटीज के चलते आंख पे भी असर करेला, तो आप जो डायबिटीज खातिर डायबिटिक रेटिनोपैथी होला तो वो खातिर आंख के भी जांच करवा लेवल जाला। हार्ट पे भी असर होला, ओकरा चलते ECG और को साल में एक बार करवा सकता नहीं। नस में दिक्कत होला जेके चलते हाथ पांव में झंझनाहट सुनापन लहर आवेला, ओकरो जांच बाटे। न्यूरोपैथी स्क्रीनिंग होला, NCV के जांच होला, ये सिंपल मोनोफिलामेंट टेस्ट होला जन क्लिनिक में बैठ के डॉक्टर कर सकता नहीं, वो हो सकता। तो बहुत सारा जांच आ गई बाटे जो डायबिटीज में हमनी के देखल जा सकता। तो सबसे पहला जो स्टेप होला वो होला लाइफस्टाइल मॉडिफिकेशन, मतलब खाना पीना और एक्सरसाइज। आजकल चूंकि डायबिटीज रिवर्सल के भी बात हो सकता। डायबिटीज रिवर्सल के मतलब है कि चीनी के इलाज बिना दवाई के हो सकता कि ना, तो डायबिटीज रिवर्सल कहल जाला। इस सिर्फ खाना पीना और एक्सरसाइज से संभव बाटे, खासकर कम उम्र के लोगों में आजकल बहुत डायबिटीज होता। लेकिन जितना तेजी से डायबिटीज बढ़ता उतना ही तेजी से कम भी कल जा सकता। एक उपाय बाटे खाना पीना और एक्सरसाइज, इस सब लोग के करे को बा। लेकिन अगर खाना पीना और एक्सरसाइज करता नहीं लोग, लेकिन तब वो चीनी कंट्रोल नहीं किया होकर, तब एक खातिर दवाई बाटे और इंसुलिन बाटे। नया नया इंजेक्शन आ गई बट, नया नया दवाई आ गई बाटे, जिससे डायबिटीज के इलाज बहुत आसान हो गई बाटे। अगर चीनी भी कंट्रोल रहेला, साथ साथ किडनी, हार्ट, ब्रेन सब के प्रोटेक्ट करेला। डायबिटीज जन बाटे नु ये तो सर से लेके पांव तक इफेक्ट करेला। अगर वो दिमाग पे इफेक्ट करेला जेका चलते वो याददाश्त पे असर पड़ेला, मन चिड़चिड़ा भी रह सकता, आंखों पे असर करता है जेका चलते देखे में दिक्कत होता है, जेका के डायबिटिक रेटिनोपैथी कहल जाला। वो छाती पे, हार्ट पे असर करता है जेके चलते अथेरोस्क्लेरोसिस, हार्ट अटैक के रिस्क बढ़ जाला। फेफड़ा में इन्फेक्शन के रिस्क बेसी बाटे, लंग्स के इन्फेक्शन के रिस्क बढ़ जाता है। पेट में डिस्पेप्सिया हो जाला, हाथ के जन मोशन बाटे ओमे दिक्कत आवेला जेके चलते कब्ज के दिक्कत हो जाला, पेट फुलल फुलल रहेला। सेक्सुअल प्रॉब्लम भी आ जाला जेके चलते शारीरिक संबंध बनावे में दिक्कत होला, इरेक्टाइल डिस्फंक्शन, प्रीमैच्योर इजैकुलेशन, ये सब दिक्कत भी हो जाला। खासकर जन प्राइवेट पार्ट्स बाटे ओमे भी फंगल इन्फेक्शन के होकल बहुत कॉमन बाटे। ये सब चीज अगर डायबिटीज दुबा अगर ना कंट्रोल करें, इसे लक्षण आ सकता। एक तक क्राइटेरिया जन बनल बाटे कि अगर वो चीनी अगर बहुत ज्यादा बाटे, मतलब HbA1c मोर देन 10 बाटे, कुछ गाइडलाइंस मोर देन 9 पे ही कहेला कि दवा इंसुलिन शुरू कर सकता नहीं। लेकिन हमने की इंडियन पॉपुलेशन में अभी भी इंसुलिन लेवे खातिर बहुत लोग तैयार नहीं थे। एक खातिर हमने की चूंकि बहुत नई नई दवाइयां, इतना बढ़िया सब दवाई आ गई बाटे कि इंसुलिन की जरूरत कम पड़ता है। लेकिन अगर मानी कि टाइप 1 डायबिटीज बाटे,
तब तो ओकरा इंसुलिन लेवे के ही बाटे। अगर केहू टाइप 2 डायबिटीज में पेशाब के रास्ते कीटोन आवता, समझी कि चीनी बहुत बढ़ गई बटे, तब ओकरा तुरंत कम करे खातिर तो इंसुलिन लेवे के बटे। HbA1c 10 से अगर ज्यादा बटे तब इंसुलिन के जरूरत पड़ेला, या तो अपन ऑपरेशन करवाए के बाद वो तुरंत शुगर कंट्रोल करे के बटे, तब ओमे तो इंसुलिन देवे के चाहिए। एंगा इंसुलिन बहुत अच्छा ट्रीटमेंट हवे डायबिटीज के, क्या कि बॉडी शुगर के कम करे खातिर नेचुरली इंसुलिन बनावेला, वह इंसुलिन जो रिप्लेस करे तानी चूंकि बॉडी में कम बनता, तो हमेशा दवाइयों से बेहतर काम करी। तो सबसे ज्यादा इफेक्टिव अगर डायबिटीज खातिर कोनो दवा हवे तो इंसुलिन हवे। लेकिन प्रॉब्लम का बाटे कि इंसुलिन के दवा सुई से लेवे के होला, सुई तो बहुत लोग के रहेला, लेकिन अब ओमे भी नया नया इंसुलिन आ गइल बटे। पहले रहे कि दिन में 3 बार इंसुलिन लेवे के रहे, अब जो नया इंसुलिन अइला ओकरा के दिन में 2 बार लेवे के रहे। अब ओकरा से भी जो नया इंसुलिन में ओकरा के 24 घंटा में 1 बार लेवे के बा, और अब एक नया इंसुलिन आवता 7 दिन में 1 बार लेवे के बा। ये सब नया डेवलपमेंट होता इंसुलिन के भी फील्ड में, जेकरा से पेशेंट के इलाज बहुत आसान हो जाए और पेशेंट के कॉम्प्लायंस मतलब ट्रीटमेंट लेवे खातिर जन कंटिन्यूटी बाटे वो मेंटेन रही। डायबिटीज के मरीज जन बाटे नो, ओमे डायबिटीज के पूरा इलाज बाटे पर्सनलाइज्ड बाटे। मत एंग देखिए कि एगो इलाज सब खातिर नहीं है, हर मरीज के दुआ देख के ओकरा के बतावे के बा। अब मानी शुगर बहुत ज्यादा बढ़ल बाटे तो बहुत जल्दी जल्दी जांच करके देखे के बाद, हर दिन जांच करे के, दिन में 2 बार जांच करे के, वो बहुत ज्यादा बढ़ल बाटे। लेकिन अगर मानी कि चीनी अगर स्टेबल बाटे तो हफ्ता में 1 बार करवा सकता नहीं, 2 हफ्ता में 1 बार करवा सकता नहीं, हर 3-3 महीना पे HbA1c की जांच करवा सकता नहीं, या अगर मानी बिल्कुल सब कुछ ठीक चलता है तो हर 6 महीना पे करवा सकता नहीं। ये सब डिपेंड करेला पेशेंट से पेशेंट के ऊपर। लेकिन एंगा रुआ अगर महीना में 1-2 बार आपने चीनी की जांच कर लेता नहीं, HbA1c की जांच हर 3 महीना पे करवा लेता नहीं, तो उसे मोटा मोटी पता चल जाला कि चीनी कंट्रोल में बांटे के नहीं।